मूं मारा युवा साथियों ने निवेदन करवा चाहूं, पहला भी मैं कई बार कीधो है, जल ही जीवन है। और आज रो आ जे जमानो है, या जमाना रे मोय जल ही जीवन रे हाथे हाथे शिक्षा ही जीवन है। आ बीजू सूत्र आपणे बणावो पड़शे। आपणा बच्चा पढ़ी लिखी और आगे जाए, जेवी रीते भाई जितेंद्र है पोतारी स्थान रे माथे धुमड़िया रे मोय नाम रोशन करियो समाज रो, एवी ज रीते और भी कई बच्चा नाम रोशन करे, जे फील्ड में वो रे करवो होवे, वो फील्ड में जाइने नाम रोशन करे। एवी आपे सब जणा जे अपेक्षा राखी रिया, वो अपेक्षा में युवा खरा उतरे। आ जरूर मूं युवाओं ने आह्वान करवा चाहूं। जमानो बहुत बदलाव रो है। स्पेस रे माथे वाहन जाई रियो है, ओटे जे फसोला यात्री सुनीता जी जे ओटे फस्या था, उवोने लई अने स्पेस रो क्राफ्ट पासो आयो। आ जे जमानो है, या जमाना थी कम्पीट करवा रे वास्ते आपणो समाज भी आगे बढ़े। मैं कई बार आपने निवेदन करियो है कि शिक्षा री दृष्टि थी अगर बीजा समाज ने देखो, आपां थी खूब आगे बढ़ी रिया है। मूं उवोरो उल्लेख अठे जरूर करवा चाहूं। आपे उवोरा उल्लेख रे तौर माथे होंबळ्यो होय, राजपूत समाज जे पोतारा बच्चा ने पढ़ावा रे वास्ते पोतारो गाम छोड़ियो ने बाहर जाइने भणावे। जैन समाज जेणे एक जीटो जेवी मोटी संस्था ऊभी करी और वा संस्था रे मोय बच्चों ने एजुकेशन दई रिया है। राजपुरोहित समाज वो भी पोतारा बच्चों ने पढ़ावा रे वास्ते अलग-अलग संस्था ऊभी करे और बच्चियों ने भणावा रे वास्ते हाचोर रे मोय एक अमलगढ़ ऊभो करियो, जेरे मोय बच्चियों ने शिक्षण दईने बच्चियों ने भी आगळ बधावी रिया है। एवी ज रीते हर समाज पोताने बच्चों ने भणावा रे वास्ते, शिक्षित करवा रे वास्ते आगे बढ़ी रिया है। उगा में मूं कमेटी रा सदस्यों ने हर जगह जेम निवेदन करूं, अठे भी निवेदन करवा चाहूं कि लक्ष्य एक नहीं वेणो चाहिए, लक्ष्य विभिन्न, जे आपणा फील्ड है वो फील्ड ने खुला राखो। के कई जणा कहे के सिर्फ ने सिर्फ आपे गणतरी गणों का आईएएस बणावो, आईपीएस बणावो। मूं आपने निवेदन करूं, जे बच्चा री जे फील्ड रे मोय उवारी जे इच्छा वे, उवा फील्ड रो भी आपणे समाज रे मोय आपे शुरुआत करो। भले उवारे वैज्ञानिक वणवो तो वैज्ञानिक वणे, वकील वणवो तो वकील वणे, कृषि रे मोय भी अगर वो पोतारो अच्छो योगदान देवा चाहे तो उवारे वास्ते भी आपे क्लासेस शुरू करो। भले जेवी रीते मैं देवाराम जी ने निवेदन करियो, वीराराम जी हमें विराजमान है, ए जे पढ़िया लिखिया जे आपणा एजुकेटेड ऑफिसर्स आपणे बीच में है और आज री तारीख में यो रिटायरमेंट है, यो रिटायरमेंट रो आपे आपणा समाज में उपयोग करो। के नहीं देवाराम जी, वीराराम जी और भी कई आपणा मित्र है, वो मित्र यार में आवे और आवीने समाज ने सलाह दे, सलाह दे और वा समाज रे मोय थी के कई फील्ड में कियो बच्चो जाए। जोगाराम जी काम हरू करियो, जोगाराम जी ओटे पोतारी क्लासेस लगाड़ी रिया है हर फील्ड री। अने वो के अखिल भारतीय महासभा उगारे मोय बच्चों ने योगदान देशे। गुजरात रे मोय विश्व आंजणा धाम जे बणी रियो है, आज री तारीख में आपणे समाज रे गर्व रो विषय है कि पूरा भारत रे मोय सर्वोच्च मोटा में मोटी संस्था, जे संस्था रे मोय 300 करोड़ रुपयों रो भंडोल इकट्ठो करी अने एजुकेशन रे मोय काम करी रही है, एवा संस्थाओं रो उपयोग आपणा बच्चा ले और उगो बच्चों ने बाहर रा फील्ड में जावा रो मौको मळे, वो बच्चा भी आगे बढ़े। मैं एक इतिहास री चर्चा होसपेट में करी थी, आजे उवा इतिहास री चर्चा अठे भी करवा चाहूं। मैं आपने एक निवेदन करियो तो, आपे सब जणों केणे मोटाराम जी ने याद नहीं करिया, पण 1952 रे मोय आपणे बीच में मोटाराम जी ए समाज री अलख जगावा रो काम करियो तो, उगारे बाद में भगरा जी 1962 में अलख जगावा रो काम करियो, 1972 रे मोय मोती भाई अलख जगावा रो काम करियो। एवो जे इतिहास है, उवा इतिहास ने भी आपे याद राखो। कई जणा उवा इतिहास ने भूली जाए। मारो आपने निवेदन है कि आपे सब जणा मळीने समाज रा उत्थान रे वास्ते, समाज रा हित रे वास्ते, आज आपे काल री एक घटना देखे हुए राजपूत समाज रा एक वडील, जेणे राजपूत समाज रा क्षत्रिय संघ री स्थापना ने वोने हेलाड़ता था, उवरो जरे देवलोक गमन थ्यो, मूं उवोने श्रद्धापूर्वक श्रद्धांजलि अर्पित करूं। पण आजे मूं उवोने धन्यवाद दूं के समाज रे मों अलख जगावानो भी काम उवो कर्यो। और आजे हागी धरती है, आपणी या धरती रे माथे धर्माराम जी ए अलख जगावानो काम हरू कर्यो तो वो धर्माराम जी ने भी मूं